कि जाता परदेश बलमवा बाबा हमके घर में छोड़ के बाबा कि तनी जाए से पहले खाना उठलाली से रोटी नायका में से ब्याजी नायका में से होके यहाँ मेरे बहुत सारे गार्जियन स्वरूप लोग बैठे हैं, सम्मानित लोग हैं। उस समय से मैं आप लोग के लिए गा रहा था, लेकिन बहुत सारे यहाँ नौजवान हैं, उनके लिए भी कुछ मुझे गाना पड़ेगा, तो उसके लिए मैं आप सबसे क्षमा प्रार्थी हूँ, प्लीज आप लोग क्षमा करिएगा। नचनीय कारण आई विषय पर कथा वही जनबा जौन पति अपना पत्नी के छोड़ के घर में गइल बा, औरतिया कौना भाव में अपना राजा के फोन करके कहतिया कैसे रस भरी अब खुशी ना मोटा गई हो, इके हो तुम अकेले पड़ गई हो, संगत छोड़ दिया क्या सबका, अच्छी बात है। वाह वाह नचनीय कारण आप लोग थोड़ा पीछे अखिलेश भाई और आप लोग चारों तरफ रहेंगे, इधर आइए कि चढ़ल जवानी जोरी भइल बा बाबा ए राजा गजब के सोरी भइल बा कि कैसे बताई ई दिलवा के तारा दिए राजा जी, पहले से कमर कमजोर भइला। वाह वाह कि धुआं धुआं हो जाए, धुआं धुआं हो जाए कि जब भी हमारा के पीढ़ी गजब जीवन जी अरे कि जाए पिया जवानी हमर जराई रे गइला ना। का कहता हूँ थोड़ा सा आप लोग पीछे हो जाइए सारे लोग, कितना अरे नीचे कर तनी से नीचे कर वो नस फटता हमर अरे के चाहे पिया जवानी हमर जराई रे गइला हो जराई रे गइला। एगो नचनिए कर रे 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 रा पगला रे राजा जी। देखिए आप लोग बांस मत भाजिए, किसी के मुंह में ढुक जाएगा, प्यार से बैठा दीजिए, क्योंकि आपको पता है कि बांस है, बसवा को पता नहीं है कि मुंह है। आपको पता है कि बांस है, हमको पता है बांस है, बसवा को थोड़ी पता है कि मुंह है। घुस जाएगा, स्थिर हो जाएगा। 1 2 1 2 3 शांति शांति अरे चाहे हमर जराई रे गइला ना। अरे चाहे
गईला वाह एगो नचनिए कारण बाबा बाबा ए राजा जी एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गईला एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गईला एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गईला जाए करे जाता जाए करे जाता रूता जा अरे मारी लाला देख धागा दे निकाल ले गइलू जिया जवानी हम खुश गइले यादिया जवानी हम खुश गइले सनिए कारण कनिया के भुलाई एगो नचनिए कारण कनिया के वाह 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 तारा लगे भीगा लगे झूला ना रहलो इका खानी एकर नाम रसभरी अच्छा रसभरी नाम सारा रस करे लगे बा सारा लगे के रसबा अतला ना भर गइल बा हृदय न डूबिए जई है ऐसे जे करो इहे लागेला ढेर लागेला इका और चलें खोजन संजीव भाई की तरफ से लाखों संजीव भैया की तरफ से संजीव भैया के पूरा टीम की तरफ से बहुत पुरस्कार भगवान से प्रार्थना शुभकामना गाती कैसे ही आप हम सबको प्यार देते रहिए और प्यार देते रहिए और अतिया कहतिया कैसे किया थी रतिया पिया बुलटिया लेके जाना बाबा थोड़ा सा पीछे तनी हृदय भाई के राजन भाई के हमरा देखे के पड़ेला किया थी रतिया पिया बुलटिया लेके जाना ओ करी नचियो के जाना नाच के नचाए तू को रोटियां लगी खाना तू को रोटियां आधी आधी रतिया पिया बुलटिया लेके जाना ओ करी नचियो देखे जाना जाना ओ बुलंदियों लेके जाना ओ नाच के नचाए तू को रोटियां लगी खाना तू को रोटियां नहीं खाना वाह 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 हरि की चाहे पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइलाना वो उड़ाई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे मिलो जो तेरी नैना हमारे नैना से मिलो जो तेरी नैना हमारे नैना से पलक नहीं होती है हम पलक नहीं होती है औरतिया कहती है औरत
ऐसा जात होली हाँ ये अपना मरद पे हाथ तो नहीं खींच छोड़ सकत लेकिन ओकनी के बोलिए में जोहर होला। बाप रे बाप, ऐसा बोल देली हम सना जे मारला से कम ना होला। सही बात। औरतिया का कहती है हाँ कि चल होली जवानी हमर माटी लगातावे कहवा दाती कि बोलिए करे जा तहर जाटी लगातावे तहर जाटी लगाता चल होली जवानी हमर माटी लगातावे कहवा दाती लगाता कि जहाँ पिया जवानी हमार अरे अबुताई रे गइलाना हो अबुताई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइल एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइल एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइल। ए बाबू और लाइट पे से उतर जो न तो ऊपर से ऊपर अंतरिक्ष में चल जाइबे। ओ पेड़ों पर चढ़ल बा सरकार ए जगदेव आजे बाबू लाल बाबू राम प्रवेश राजकुमार ए गोधन उतर जा बाबू रे न तो अंतरिक्ष में चल जाइबे ऊपर से ऊपर चंद्रयान पर चल जाइबे। चंद्रयान पर लगभग जमीन ढूंढे केने भेटाई चल जाइए तो बोल दिए 2 कट्ठा हमरो खाती खरीदी है ऊपर हम बाद में आए विमान द्वारा है सबके लेके। हाँ इतना सारा इंद्रासन में परी लेके जाए और जिले जाके पड़ जाए। सुंदर अति सुंदर मैंने इतना लोग में यही तेरा सुंदर लोग ली है रस भरी हिया जवन ताहरा लागेला इकरो उहे लागेला भात रोटी। रंगीला जी यहाँ के देख ले बनी बहुत कम्प्रोमाइज करेला नहीं बहुत कम्प्रोमाइज करेला कहीं नहीं हो जाई आशीर्वाद लेवे खातिर मान सम्मान मत ढूंढना पड़ता जवाब लिखे। और अतिया कहती है कैसे कि चल होली जवानी बाबा नहीं देखो तारा राजा कहवा लूटो तारा माजा कि जो बन रहा सदा हमर भाई बाटे ताजा लाज लगो तारा राजा चल होली जवानी नहीं लूटो तारा माजा दे तारा राजा लूटे अरे की चाहे किसन खेसारी के पर कई रे गइलाना अरे पर कई रे गइलाना एगो नचनिए एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला एगो नचनिए कारण भुलाई रे नचनिए कारण Thank you.
कनिया के भुलाइए गइलो ना एगो वचन है याद कनिया के भुलाइए गइलो ना एगो वचन है भाई एक बार तनी हमरा ये दोनों ढोलकोहिया लोग खातिर ताली जोरदार बजा दो। वाह रे वाह राजन भैया तू मत जा मास्टर मत बना। हम चाहता नहीं कि दोनों ढोलक भैया के तू हेडमास्टर लेके बाड़ो। अपना तरफ से एगो टोपी पहनाई सदा सुखी रहो बाबू ले